जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके एक और नवा ब्लॉग वीडियो में। तो जैसे कि पिछले वीडियो में आप मन देखे हो, मैं आ चुके संगवारी हो अपन ससुराल। मोर साथ में मोर अम्मा भाई छोड़े बर आहे मोला, ओमन शाम के निकलही। तो वहाँ से जल्दी निकले हन ना, तो बेटू कपड़ा रहे सुखाए नहीं रहिस हे, धोए रहिस अम्मा ओला, ए तरफ एदे सुखाए हवय। और मौसम देखो संगवारी हो, अभी बदलिच के मौसम है। और हर्षित ना नहा ले, ओकर बाद भी टंकी में बूड़े हे, नहाथे टंकी बूती। और देखो, ये देख, टंकी के पार में बैठे हे। ए हर्षित, चला, चला, चला। ये नहा रहे, लेकिन टंकी भरे देखिस ना, तो यह अउ दोबारा नहावत हे। चल, चल। के पइत ह बुड़ गे हे अम्मा? के पइत बुड़ गे हे? तीन पइत बुड़ गे। चला, चला, चला। अम्मा ह बला के चल दिस, अउ मेर दे, ये अम्मा खड़े हवय, तब वो देखो ओकर। चला, चला, नाटक मत कर हर्षी, चला। 1 बजत हे तो दादा सो हे, आपके भैया और मोर भाई चल दिस पथरिया मन दुकान कुछ काम से। तरफ देवांश बिट्टू एदे खेलू खेलू करत हे संगवारी हो, तो जम्मो सामान सब तिरिक बिरिक पड़े हे कमरा ह। ये देखो कैसे दिखत हे, ए कोती सब सामान बगरे हवय। तो बाबू के कपड़ा मन ला सब एक तरफ करना हे, हर्षित के अलग, देवांश के अलग, मोर अलग, आपके भैया के अलग, सब कपड़ा लत्ता मन हे कोती। अउ गंदा कपड़ा मन रखाए संगवारी हो, तरफ पूरा अस्त व्यस्त हे, तरफ गुल्लू भाई बैठे हवय, है ना, सब ला जमाना हेवय। एमा भी तो वहाँ से लाए हैं बहुत सारा ये सामान, कुछ कुछ, वो सब ला भी रखना हवय, है ना बेटू, देवांश बेटू, देवांश, ओए देवांश। चलो संगवारी हो, सब सामान मन ला व्यवस्थित करथन, है ना, बने रहा अपन कंटिन्यू वीडियो में। तो लगभग बाबू ला होए संगवारी हो 2.5 महीना हो गए, तभी तक ना मैं बेटू ला लेके गाड़ी में बैठे नहीं हूँ। तो अम्मा बोलथे चल छोड़ के आ जात हूँ, ऐसे करके ना, और है आए हवय, और सब सामान ला भी व्यवस्थित कर दिए। ओकर बाद में अम्मा मन है ना शाम के जाही, है ना। चलो कुछ टाइम बाद आप मन से मिलथन। हाँ, के के खेलत हे, है ना बेटू? आहा, आहा, आहा। देवांश, ओ भैया, चल, देखा तो पूरा जमाए लगे सामान ला। लोअर पहिने पहिने नहाइस हे, एला खोलत हे। हाँ, चल, खिंचवा, कपड़ा ले पहले। तरफ गोलू भाई बैठे हैं। बेटू एदे फिर से लेके आही पीही। ये देखो। सिर दर्द करत रहिस ना, तो मैं साड़ी चेंज कर ली हाँ। और तरफ एदे अम्मा सब सामान मन ला जमिस संगवारी हो, तो कुछ कुछ उमर ही सामान निकालिस हवय। ये तरफ एदे अम्मा बैठे हवय, तो अम्मा घर जाहूँ ऐसे कहत हे। तो हर्षी तरफ देवांश ला लेके आपके भैया बैठे हैं। हट तो बेटा, हट ना, हट ना, हट ना, दिख नहीं रहा। ये दे रे, हिल के कैमरा। ये देख भाई, कैसे बैठे हैं देवांश ला लेके। अब गोलू भाई बैठे हवय। तो व्यवस्थित हो गए ना, सब सामान। आज बेटू ले तरफ खेलो खेलो करावत हे, है ना बेटू? कहीं जाहूँ, कहीं कहत हे। ओकर नानी भुलवारत हे भाई, पैसा देके। नहीं मानव पाते, देखना। और नहीं जात हे चाचू भला। हाँ। ज्यादा पैसा मत दे। तो ये दे अपन समधी से आंसू भेंट करत अम्मा, मतलब खाना उना बनात हे। ये गोलू भाई पास जात हे बैग लेके। गोलू भाई भी अपन मामा गाँव चल रहे हैं। नहीं जा बेटा, नाटक मत कर, नहीं जा, नहीं जा। जिद करत जाऊँ। आ, चला, चला। आ ना, बाद में 2-4 दिन रह ले, ओकर बाद जाबे। हाँ, चला। नहीं तोर पापा फेर धर के लेगही तो रोबे फेर। से जिद करत हे जाहूँ कहिके, तो मैं देवांश ला बोलूँ, वो लेके आही। ज़्यादा दिन के नहीं, ओकर स्कूल भी खुल जही। अभी 15 दिन नहीं भेजत हूँ, 1 जुलाई से जाही वो भी स्कूल। जा ना, वो नहीं आवत हे, तैं लेके आबे, दे मैं धरत हूँ। रो रुआ के दे लेटे हर्षित ह। जाहूँ, जाहूँ कहिके। आज नहीं कुछ होमवर्क। तो मैं है ना यही दरवाजा तक छोड़ के आए हँव अम्मा ला, अउ वो गली साइड नहीं गे हवँ, तो चल दिस संगवारी हो। तो एकदम ना गिसे तो रोवासी रोवासी लगत रहिस हवय। मायके से यहाँ है ना, तो ओतका दुख नहीं लगत रहिस हे, काबर कि अम्मा मोर संग म आइस हवय, अउ जब अभी गिस ना, तो एकदम ज़्यादा रोवासी लगिस हवय। अउ मैं रहिते, मैं अगर रोते उतना टाइम ना, तो अम्मा रोतिस। मैं जानत हँव संगवारी हो कि वो घर जाहे ना, तो रोही, काबर कि होए हवय जब के देवांश तब के साथ म रहिस यहाँ ससुराल में रहे, तो ससुराल में, ओकर बाद म मायके में गए, तो मायके में तो कहिथे नहीं, मूल ले ज़्यादा ब्याज बर लगथे, ऐसे करके। तो वो हा रोवत होही, वीडियो तो देखत होही, वो काली जोहर तो अउ रोवत होही वीडियो देख के। डेली अम्मा वीडियो देखथे। तो रुके बर बोले संगवारी हो, आज रुक जा अम्मा ऐसे करके, तो नहीं रुकिस हवय, चल दिस हवय अम्मा हा। तो बस संगवारी हो, ये वाले वीडियो यहीं तक के रखथँव। मोला भी वीडियो आगे बिल्कुल भी शूट करे के मन नहीं चलत हे, है ना। मिलबो नवा वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।